तो कोनो नहीं देखत हो का? एक बार वीडियो लाइक करके देखा संगवारी। भाई खाना खाया क्या भाई? हाँ भाई, ये मन खा डरे हे, मोर खवैया नहीं है, देख, मैं नहीं का खाऊं। सब्जी खान तो बता, का मन का सब्जी खास भाभी? लाल भाजी। लाल भाजी। लाल भाजी खान संगवारी हो, घर के भाजी हरे, भाजी के एक ठन व्लॉग वीडियो बनाहूं करके सोचे रहो। एती तेती काला बताबे संगवारी हो। भाजी बोहन, चेज भाजी हे। जय श्री महाकाल ब्रो। संगवारी हो, अरे हाँ, यूट्यूब के कतना पैसा आइस बता दे तो, कतना रुपया आइस हवय? यूट्यूब के हमर मन के पेमेंट आइस हवय। कतना कन आए रहिसे? हाँ, बता दे। 14,800 कुछ आ रहिस फर्स्ट पेमेंट, ऐसे कुछ है ना? 14,800 पेमेंट आ रहिसे हमर मन के। अउ कहाँ कहाँ उड़ा है कि पूछन संगवारी? कहाँ कहाँ उड़ा है? और पैसा कहाँ कहाँ गिस ओकर कोई बताबो संगवारी हो, अभी वीडियो डालबो फर्स्ट पेमेंट के का का करेन तेकर, माई बाप नहीं उधर। डालबो पैसा, पैसा ल का का करेन त। मोला सर्दी धर ले संगवारी, तो कहीं बोला नहीं सकत हो। जय श्री राम, जय श्री राम भाई। सुन ना, मोला एक बात कहना रहिसे। राजिम मेला घूमे बर आओ। हाव, जरूर आबो। से है, कब से है चालू? कब से है राजिम मेला? राजिम मेला कब से है? और मैं एक चीज बताने वाला रहे हूँ कि मतलब कि आप मन थोड़ा से संगवारी हो, एक क्वेश्चन रहिसे कि कौन कौन यूट्यूब चैनल चलाथे, कौन कौन यूट्यूब में वीडियो डालथे, वो मोला जानना रहिसे। काबर कि मैं है ना एक ठन टेक चैनल खोलत हो, जेमे यूट्यूब से जो देखो रिलेटेड यूट्यूब में आप मतलब बहुत सारा वीडियो मिल जाही संगवारी हो कि ना, बाहर की वीडियो कैसे बनाया जाए, जैसे कि बड़े बड़े चैनल बनाथे, लेकिन जो छत्तीसगढ़ के चैनल है वो कैसे ग्रो करही, एला थोड़ा से अलग तरीका से बताहूँ। काबर कि छत्तीसगढ़ के चैनल अलग रहिथे। अउ ना बाहर के चैनल ओमन बताथे, मनोज दे हवय, बहुत झन बताथे, लेकिन वो बड़े चैनल मन बर हरे। लेकिन छत्तीसगढ़ के चैनल ला कैसे एडिट करथे, कैसे वीडियो डालथे, एला। हाय, हाय, my, my, का लिखे? दिस मैसेज हेल्ड। यूट्यूब भाई, कोई गलत कमेंट करो तो ऑटोमेटिक। भाई, कोई सुनो, सुनो, वो ना गलत कमेंट करी ते हरे। नहीं भैया, यूट्यूब के सीधा पेमेंट नहीं बताया जाए। सही बता दो यार। यूट्यूब के, अरे, वो सीधा पेमेंट बता देबे, कुछ नहीं हो, वो आप मन के गलतफहमी हरे कि नहीं बताया जाए, वो सब बता देथे, कोई कुछ नहीं करे। यहाँ तक कि हमन स्क्रीनशॉट लेके भी दिखा देबो, कोई कुछ नहीं करे। यूट्यूब वाला खुद चाहथे। देख, अगर हमन तोला बताबो कि पेमेंट हो गए हे करके ना, जैसे कि पेमेंट आहे करके बताबो, तो यूट्यूब वाला लगही कि हाँ, एकर पेमेंट आ गए हे, इमन बाकी ला मोटिवेट करत हे कि तुमन भी वीडियो डालो, यूट्यूब में काम करो, यूट्यूब से आगे बढ़ो, इनकम करो, ऐसे। त यूट्यूब के बारे में बताबे ना, तो यूट्यूब वाला बिल्कुल नहीं रोके तोला। एक झन कोन है भाई ना, बहुत गंदा कमेंट करत रहिस। कोन भाई ना गंदा कमेंट करत रहिस, त भाई कोई दिक्कत नहीं है, गंदा कमेंट करबे त ऑटोमेटिक डिलीट हो जाथे। अब वो किथे ना संगवारी हो, 100 झन हमन ला प्यार करथे, त एक झन का करथे भाभी? नफरत करथे वो। नफरत। आय, वो जलन किथे ना संगवारी हो, होथे कोई कोई जलने वाला रिथे। राहुल गेमिंग भाई नमस्ते, नमस्कार। रविराम साहू नमस्ते, जय श्री राम, जय श्री कृष्णा जी। वैशाली, पब्लिक डिमांड। तो संगवारी हो, आप मन का चाहत हो हमर से? बाय बाय। हमर मन के सवाल, bye bye, good night, good night, ले जान, सो जान। ये का कहथे, बाय लेकिन 100 झन भारी हे एक झन बर भैया। अरे त काज कर डरबो भाई, अब तुमन नफरत करना है तो करो, करो। कोई दिक्कत नहीं है। जेला नफरत करना है वो करो ना भाई, जेला अनसब्सक्राइब करना है वो करो, का दिक्कत है? लेकिन गलती का है वो बता सकथो भाई, कोई दिक्कत नहीं है हमन ला। एक झन भारी है करके कोन हरे कमेंट कर रहिस रे, कोन हरे? वहा दे, कोन भैया वहा गुस्सा दे, निर्मला जी यादव जी गुस्सा कहाथे। हमारा वायरल नहीं होथे यूट्यूब में। अच्छा होही ना भाई, वही तो बतात हों मैं। हाँ, वही तो बताना चाहत वही तो बतात हन कि कैसे तुमन भी वीडियो डालथो, जो भी मतलब ना, जैसे हैशटैग वगैरह तुमन भी वही डालथो, लेकिन तुहर मन के वीडियो वायरल काबर नहीं हो? काबर नहीं? और पहली बात तो हमन ला 1 साल नहीं होथे अभी वायरल होए, मतलब ना अभी ना हमन ला ना 10 महीना होथे, सिर्फ 10 महीना में इतना सब्सक्राइबर होए आप मन के आशीर्वाद से और इतना आगे बढ़े हैं, तो वैसी आप मन ला भी करना है तो मैसेज करहू, बताबो हमन। जय सेवा, जय आदिवासी भाई। जय आदिवासी भाई। You are Bihari, you are Bihari, you are Bihari, Bihari, Bihari. तो भाभी ह तो उंघात हे, मोला बहुत हंसी आत हे। अउ वो हाँस डरिस ले। हेलो, प्लीज। उठ जा, उठ जा। दहिया। चिमटी गाड़ा, चिमटी। प्लीज दहिया। ये कहा थे संगवारी हो। तो संगवारी हो, का कहत रहे मैं? गला बैठ के संगवारी, मोर नाक ह बैठ के संगवारी, आज वीडियो डालहूँ। चलो तुही मन बोलो, तू मतलब ये मन गाना वाना गाही संगवारी हो, 2 मिनट मनोरंजन करही, ओकर बाद बंद करबो।